बाज्या, अजि बाज्या। अजि बाज्या, अजि बाज्या। वनेनु छि वनेनु रे अजि बाज्याथाय्। सुख दुःखया खँ न्यंवनेनु। अजि बाज्या, अजि बाज्या, अजि बाज्या, अजि बाज्या। झी सकसिया अजि बाज्या। ल्हाःजां मुस्यां नये फयानि, तुथां माय्‌क च्वये फयानि। ल्हाःजां मुस्यां नये फयानि, तुथां माय्‌क च्वये फयानि। म्हाःचिगु थ्व बुरा जूसा ल्याय्म्ह थें च्वये फयानि। अजि बाज्या, अजि बाज्या, अजि बाज्या, अजि बाज्या। झी सकसिया अजि बाज्या। ज्वजलपा। भाषा, कला व संस्कृति म्हाकेनु झी अजि बाज्यापिन्त माया यायेनु, सम्मान यायेनु ज्याझ्वः झी अजि बाज्या खः। थौं नं छिकपिनि न्ह्यःने जिपिं वये नं। थौं जिपिं क्वाथनदौ त्वालय् वयाच्वंगु दु। अले क्वाथनदलि, क्वाथनदौया अजि बाज्यापिं चाहिँ गथे जुइ मला। अजि बाज्यापिसं झीत चाहिँ बमबांलाःगु खँत न्यंकी, अले ज्ञान बुद्धियागु खँ नं पक्का नं कानेगु जुइ। छन्त गथे जुइ? पक्का नं खः। अजि बाज्यापिसं स्यं स्यं थें वय्‌कःपिनिगु खँ न्यं न्यं थें चाहिँ झी चाहिँ, झीसं कने कंसा झी मचापिन्त नं अथे हे स्यनेगु खः। अजि बाज्यापिनिगु पुलां पुलांगु खँ, अले पुलां पुलांगु कासात नं छिकपिन्त थौंया थ्व ज्याझ्वलय् क्यनेगु जुइ। न्हापायागु ज्याझ्वलय् नं जिमिसं क्यनेगु कुतः यानाच्वंगु हे खः। थीथी थासय् वानेगु झ्वलय् थौं जिपिं क्वाथनदौ वयागु छकः राजु नं धइ हे दिल। छिकपिनिगु त्वालय् नं अजि बाज्या, झी अजि बाज्या ज्याझ्वः ज्वंगः वयेमाल धाःसा थ्व स्क्रिनय् वःगु नम्बरय् चाहिँ जिमित स्वापू तयादये फइ। अले छिकपिन्सं मन चकांक थ्व ज्याझ्वलय् नं ग्वाहालि यानादये फइ। पक्का नं जिमिगु खँ न्यनेगु स्वयाः नं अजि बाज्यापिनिगु खँ ला न्यने मस्ति वल जि छिकपिन्त। थन थ्व हे छक्वःचा जक खँ ल्हानाः चाहिँ छिकपिन्त अजि बाज्यापिन्थाय् ब्वंका यंकेगु जुइ। वाने मखु ला राजु? पक्का नं, ज्याझ्वः हे झी अजि बाज्यापिन्त नापलायेगु, अले सम्मान यायेगु, माया यायेगु, अले खँ खिं झीसं न्यनेगु, कनेपति ज्याझ्वः जूगुलिं अजि बाज्यापिन्त पक्का नं नापलायेगु जुइ। पक्का नं झासँ। ज्याझ्वः झी अजि बाज्याखय् थन अजि बाज्यापिन्त नापलायेगुपति ज्याझ्वः खः। अले अजि बाज्यापिंखय् थन जिमिसं चाहिँ नापलाये हे धुन। छिकपिन्सं खँ दिल। छम्ह बाज्या नाप खँ ल्हायेत ताउँ द। बाज्या, छिगु नां छु? रत्नभक्त प्रजापति। रत्नभक्त प्रजापति। प्रजापति। ज्याखय् चाहिँ झी छु ज्या? ज्या झी पुस्ता न्हापा न्हापांनिसें सां झी चाज्या भाःपा ज्यासः नयेगु, चाज्या ज्यासः नयेगु। अले भाःपा बुँबा नयेगु, भाःपा ज्यासः नयेगु। चायागु ज्या धायेगु गथे? झी गमला गिमला छ्येगु, भ्यः भाय्, सलिचा सालिचा, पालाचा। धायेबलय् चाहिँ झी कुमत जुल। कुमत। अले थ्व झी कुमतयागुपति पुर्खौली ज्या? व पुर्खौली खः। न्हापांनिसें पुर्खौली खः। छिं सीक ग्वःम्ह बाज्यापिसं चाहिँ थ्व ज्या सं? जिं सीक वाना, निम्ह स्वम्ह बाज्यापिं वाना, झीसं सीक हे। अले थ्व चायागु ज्या। थ्व चायागु ज्या चाहिँ भालां दय्केगु। अले थ्व भालां चाहिँ छु छु याः छकः? थ्व भाला चाहिँ झी टाइम टाइम याःगु। दशमी वल झी भ्यः, नरासं भ्यः छित, नरासं भ्यः मेगल। झी तुलसीपिया वल गमला छित, गमला मिल। झी भ्यज्या वल सलि छित, अले मेगु अजौ जिनागि, अले घेरबा चा, पाल चा, सिजन सिजन याःगु ज्यासः नयेगु। अ चाहिँ थ्व झीगु चा भालांत उलि छ्यौ खाने दला कि मरु? अ चाहिँ न्हापा स्वयाः त यक्व हे कम जुल। न्हापा स्वयाः यक्व थ्व सिलाबर, प्लास्टिक सब भारा वःगुलिं भाचा कम जुल। मनूतय् चाहिँ छाय्‌धाःसा थौंकन्हय् फुक्क मास्टर जुल, आखः ब्वनीम्ह जुल, ज्या नं त्वःता हल, चा काये थाहां नं भाचा मदया वल। चाहिँ नि ज्या नं चाहिँ नि भाचा चल्ति नं हटे जुया वन। थ्व छु जुयाः चाहिँ झीगु चल्ति हटे जू थें च्वन? चल्ति हटे जू, थ्व झी प्लास्टिकया भारा वःगुलिं अय् जूगुलिं का। जिं स्वयेबलय् उलि जक मखु थें च्वं। झीसं चाहिँ थ्व चायागु भालांखय् चाहिँ छ्यलेबलय् छु फाइदा द, बेफाइदा द धायेपति झीसं काने मसयेगु जक जू ला? फाइदा, चायागु भालांखय् चाहिँ फाइदा यक्व, उकित नालतय् नं यक्व हे साः। उकित झी न्ह्याबलें चाहिँ च्या त्वंसां, थ्वँ त्वंसां, अइला त्वंसां यक्व हे साः। अब सिलाबरया भारा, मेमेगु भारा स्वयाः नं पाक चाक नं ज्वरय् नयेगु साः, न्हापा न्हापा जाया थुइगु खः कि, केहेँ खुनीगु खः। थौंकन्हय् चाहिँ नि हरेक हरेक डिजाइन पिहां वःगुलिं व हटे जुया वन। चायागु गुणकय् नयेगु यक्व फाइदा नं द, गुण नं द, शरीरयात नं ल्वः। निं। निं। थ्व खँ चाहिँ झीसं पक्का नं चाहिँ थन जिं बाज्या नाप खँ वयेगुलिं सिल। न्यं नं त्यागु खः, न्हापां जिं सिक्क नं गुलिं चाया भालात चाहिँ छ्यल, अले थःगु स्वास्थ्ययात चाहिँ यक्व हे फाइदा जुइ नं का। छु छु फाइदा दु ले झीसं थ्व? चाया भाला छु छु फाइदा? यक्व हे अछि, बुवा मेरा नाल चाहिँ ओक्या खौ नाते वइ तागत ताम बराबर जुइ। चाया भाला नाल चाहिँ अब मेव मे नाते क्वायु भुतुमार झं क्वाउलि ता झं क्वाउ त्वने जुइगु, व यक्व हे व अछिन जुल। एक त हाकनं झी चाया भालाके चाहिँ न्यन स्वन्हु तक तःसां नं झी सुनाव धायेगु मरु। चाया भालाके धौ नयेगु नं उलि हे साःगु खः। मेवलि चाहिँ नि आपासितं उलि ति रसिलो मजू। धायेबलय् चाहिँ थ्व चाया भालां चाहिँ फाइदा यक्व दःसां चाहिँ खँय् छिन भालांक चाहिँ थथे जुयाः फाइदा जू धकाः चाहिँ जिं काने मसल चाहिँ च्वं मला। पक्का नं चाहिँ थौंकन्हय् चाहिँ विभिन्न थालाबालात वये धुंकल। थ्व थालाबालात यासें चाहिँ चाया भालां हे चाहिँ न्हापा बाज्यापिसं छ्यले तयातःगु यक्व हे उपयुक्त तिनि च्वं जिं न्यं तयाः वयां, झीसं नां तक तायेबलय् नं नां क्वस्यू च्वनीगु। अले सलिखय् अइला त्वंसा चाहिँ अइलाया चाहिँ नांया भाग दक्व साल अइला सइ अथे अथे धइ मखु ला? खः। अघि मेवलि चाहिँ अइला च्वने व चावलि चाहिँ अइला च्वने यक्व पाः। अघिया चाहिँ नि वायु बिख फुक्क सां सोचें त्वनीगु, अले अइला नं सालं सा। अझ नं छकः धाये, झीगु थ्व, झीगु हे पुर्खौली ज्यात झी कुम्ह दाजुकिजापिसं, बाज्यापिसं दय्‌कः तयातःगु सम्पत्तियात झीसं नं छ्यलेमाः। थ्व थीथी सामानत छ्यले यासें चाहिँ झीत स्वास्थ्यया लागि फाइदा जू जुलिं चाया भालां हे छ्यला दियसा चाहिँ बांलाइ धायेमाली मला बाज्या। खः, धन्यवाद खः। अले बाज्या जिं थथे स्वयेबलय् चाहिँ वय्‌कःयात पक्का नं यक्व बाज्यापिसं, अजिपिसं थीथी थासय् फुं दाजुकिजापिसं चाहिँ खँ च्वमा वय्‌कः खः। वय्‌कलं चाहिँ छु यानादीगु ले? छकः वय्‌कःया हे म्हुतुं न्यने। छु यानादीगु छिं मेबलय् चाहिँ? मेबलय् झी बुँज्या दयेबलय् बुँज्या साने, मदयेबलय् झी चाया साने। व लिपा चाहिँ झीसं चाहिँ नां त्वंक जुइ के? व नां त्वंक जुइ, जाता माता दयेबलय् चाहिँ न्ह्याथासं वनेगु। थ्व चाहिँ झी थ्व नां त्वंक जुइ मदुगु धायेबलय् थौंकन्हय् इलय् चाहिँ छितः गथे मनय् वल ले? व जितः व जाता माता जा नां त्वंक जि असाध्य खुसी लहर जि। जि नां त्वंक दत लागि जि छेँय् ज्या याये नं म्वाये मरु, न्ह्याये नं म्वाये मरु। जि चाहिँ नि नां त्वंक दत लागि असाध्य लहर मनयासां नया थें च्वं। छि गना थ्यंक चाहिँ चाःहिले थ्व नां त्वंकेत? नां त्वंक ला? वां त्वं फुक्कं नये वा। फुक्कं नये धायेगु छकः धयादिसँ। द्वःखाय् नं वांगा, झी ग्वलसं ग्वलसं झीत थारा त्वालापु झी फनाथाय् वनेमाःसा मनकाता नं वांगा, थय्‌ब्याय् नं वांगा, ब्वंकाय् नं वांगा, येँय् नं वांगा, यलय् नं वांगा। झीथाय् धायेबलय् जात्रा पतिकं वानेगु। अले चाहिँ जिमिथाय् थथे जात्रा जुइ द, छितः नां त्वंकेत झासँ धकाः अथे धाइगु ला कि गथे ले? व जि आधा आधा थासय् जिमि फोन नम्बर कायेतय्‌गु। अले गुबलय् धाये न्यंले थुबलय् धकाः धाइगु अले वानेगु। धायेबलय् छिं चाहिँ गन नं झीथाय् नेपालय् जात्रापात्रात द, व नं सी नं छिं? सिया। गन नं छु छु जात्रा जुल छकः धाये? झी दोलखाय् करुणामयया नं जात्रा जुल। झी बुंगाय् वनेबलय् करुणामयया नं जात्रा जुल। येँय् नं चाहिँ नि झी थ्व औंसीबलय् चाहिँ नि आः नं मचात कन्या नकीगु जुल। गन? येँय् भद्रकालीथाय्। कन्या नकीगु द? कन्या नकीगु। कन्यात नकीगु द। फुचः अजिब्यागु नं जात्रा द, आः नं झी च्वले जात्रा धाःगु द। बांला, असले बांला। गन धयादिया? थय्‌ब्याय्। थय्‌ब्याय्। ए, च्वले चाय् जात्रा। च्वले चाय् जात्रा। थ्व गुबलय्? थ्व झी होलिंपुन्हिया धुंकाः व बार चाहिँ ल्वान, होलिंपुन्हि धुनेसातं। ए, अले अन जात्रा जुइगु। जात्रा जुइगु। अले थ्व नां त्वंकाःबलय् अथे गुम्हम्हसिनं चाहिँ छिं थन थ्यंक वया जिमि जात्राके चाहिँ शोभा बढे यंगः चाहिँ दिल, अले सुनं ग्वाहालित अथे याइ ला कि गथे ले? आः नं चाहिँ नि फुक्कसिनं जितः चाहिँ नि धन्यवाद मान्यता या। धन्यवाद धाः। ए, अले छितः चाहिँ अथे सुनं ग्वाहालि याः थें धिबा धाबा ब्यू अथे छुं या? धिबा धाबा त फुक्कसिनं चाहिँ नि जिमित तयासां, जिमित तयासां धयागु, झी चाहिँ हस हस धाये उलिक धिबा नं मोटर भाडा नां थें नां जिमि मकाया। अले छि मोटरय् झायेबलय् चाहिँ मोटर भाडा कः ला कि मकः? मोटर भाडा ला, मोटर भाडा मकःसां नां बियागु। व घःया नांया मकः, जिगु म्हायासां बियागु। वय्कः बाज्यात यक्व हे झी दक्वसिनं सुभाय् बियेमाः, छाय्धाःसा चाहिँ वय्कलं चाहिँ थौंकन्हय् इलय्, दक्वसिनं चाहिँ थौंकन्हय् नांत नियंगं त्वनेगु इलय् वय्कलं चाहिँ स्वइच्छां थःगु ज्या मदसें थःगु मेमेगुत दक्व छखेपति तयाः अज्याःगु इलय् नं वय्कलं चाहिँ थीथी थासय् थीथी जात्राखय् वंगः नातुंक दीगु द। वय्कःयात यक्व सम्मान यायेमाः। यक्व यक्व वय्कः बाज्यात चाहिँ सुभाय्। यक्व सुभाय् बाज्या। सुभाय्। ज्याझ्वःखय् अरसा जिं छम्ह मेम्ह बाज्या नाप हजं खँ ल्हायेत धुंकल, वय्कः बाज्याथाय् वनेगु। ज्याझ्वःखय् थाहां मेम्ह बाज्या द, जिं वय्कः बाज्यात नां न्यने। बाज्या, छिगु नां छु दइ? रामभक्त। रामभक्त छु? मारिखुं। ए, मारिखुं। हजुर। छि थ्व हे त्वालय् माः? खः। छेँ थःसं। ए, थनासं। थनासं, थनासं बुमाला। ए, थना हे बुमाला। धायेबलय् चाहिँ जिं थना द्यःत नं खँ च्वं द, झीगु लिनेसं भैलद्यः। नन्द। भैलद्यः नं का। व छु भैलद्यः छकः कं दे? शेर भैरव। शेर भैरव। शेर भैरव। हजुर। थुकिया जात्रा द? द। ग्वले जुइ? बिस्का। छु छु याइ? ग्वन्हु जुइ? न्येन्हु। न्येन्हु। छकः कं दिसँ। वला। छन्हु नं द्यः ग्व जात्रा याः व अना तयेगु, छन्हु नं द्यःसं बिखुन्हु व द्यःछेँ वःथें द। द्यःछेँ चाहिँ थानासं? थानासं अघि तयेगु, अन जात्रा याः, दुने भद्रा स्वां नयेगु। अले थ्व जात्रायात चाहिँ धिबा चाहिँ सुनां बीगु? सरकारं बीगु। सरकारी? सिरपाः सरकारं बीगु। सिरपाः सरकारं? हजुर। सिरपाः चाहिँ मखु, नेपाल सरकार का। नेपाल सरकार का, हजुर। अले थ्व द्यः चाहिँ मूर्ति द ला कि थ्व? जि गांगाय् बाज्यां सिया, जि गांगाय्, जिं हे मचा गांगाय् बाज्यां धायेगु। ए, बाज्यां धायेगु। बाज्यां। जि अबा हाकुसे मार्गु, जि बा तनवीर मार्गु, तनवीर अबा। झी मार्खुंतय्‌सं तयातःगु पति द्यः ला थ्व? मखु। अले झी त्वालय् माःगु द्यः? मखु, त्वालय् माःगु, मखु, सरकारं उ अनायात अच्छे से जमा थ्व। थाना चाहिँ जात्रात चाहिँ छु छु द थ्व प्वाथन दउ थ्व त्वालय्? त्वालय् ला जात्रा छाय् छगू जुल, कुतुबु गनेद्यः छगू जुल, याथगुने छगू जुल। छु द्यः ले गनेद्यः? छु गनेद्यः? या, व कुतुबु गनेद्यः। कुतिपा गनेद्यः। व क्याउन जात्रा द? कुतिपा गनेद्यः, व कुतिपा गनेद्यः तायु। आना वया, कम मिना सम्मान नाप माने। कुतिपा गनेद्यः धायेगु छाय् धायेगु? मनं मस्याल, बयान धाल, कुतिपा गनेद्यः धाल, गनेद्यः मस्याल। अले थ्व क्वाथन दउ चाहिँ छाय् धायेगु? क्वाथन दउ ला धाल नि। झीमा कुलदेवता नदुवा बानी असुमा च्वंच्वंगुलिं मात जूगुलिं क्वाथन दउ धायेगु। दकं लोक स्याजी ब्यापसा मेगु मस्या। अले थाना छगू चाहिँ तग्वःपति चिबाद्यः नन्द, तुइमापति चिबाद्यः। व चिबाद्यः नं जात्रा द? त्वालय् जात्रा मखं। मरु। मरु। अले ग्वले पुजा याइबलय् वय्‌कःयात? अमे गुरुजुं पुजा याइ वता। गुरुजुतय्‌सं। हजुर। अले थाना पुखू नं द, थ्व पुखू ग्वले निसें द? ग्वले नं जिमिसं मस्या गांगाय् बयां धाल पुखू। पुखूया नां छु ले? क्वाथन दउ पुखू। क्वाथन दउ पुखू। थाना ग्वःगु फल्चा द, ग्वःगु पुखू, ग्वःगु सिति द, स्यू? फल्चा स्वंगू द का। क्वाथन दउ। छगू थ्व, छगू व, छगू हुँ। प्यंगू फल्चा प्यंगू द। प्यंगू द। थ्व फल्चात, ल्वहंहितित छाय् दय्‌कः तयातःगु जुइ? बाजी नां नं मदया धुइ, झी हुंगा तलजी गुथि, तलजी नां तकं मवले मुवान्डर दगला गुथि, दगला नां तयु, ल्वहं दय्‌कातःगु। झी नेपाः जुन तयातःगु थ्व ल्वहंहिति। मुवान्डर तयातःगु। हुंगा तलजी थ्व नां यंगा तलजी, व झी थ्व हाकितके मा तलजी नां हाकं दा। थ्व झी नेपाः जुजुं चाहिँ दय्‌कः तयातःगु। उपायं चाहिँ झी नेवाः संस्कृति खँय् लाःपति देगःत, फल्चात, गुलिं ल्वहंहितित दय्‌कः। थ्व ल्वहंहितिया तःले चाहिँ मेमा द्यः छम्ह नं द, व छु द्यः? भागीरथी। भागीरथी ला? हजुर। ए, व ल्वहंहिति द्यःया क्वय् च्वंम्ह भागीरथी द्यः ला? हजुर। अले व ल्वहंहितिया लिक्कसं च्वंपति मेगु नं सिति छगू द। नि त्यहाँ। व भचा ग्वलाःपति सिति। उ ग्वलाःपति व झी जलंचा। जलंचा? जलंचा। व नं सिति हे खः। व नं सिति हे खः। अघि नां तयु, अघि व सिति हे खः तयु। अथंगने चाहिँ थ्व हितित माल ला? माल। स्थानीय तौरं चाहिँ बल मया। मया। जिमिसं का धाये कि, जिमि चन्दामले चन्दा कया, जिमि त्वालय् हिति, जिमि सो खुति तये व जलंचा हिति झ्याका तयाउ द। चाहिँ। अनं तयाउ द। अले झीगु ज्या चाहिँ छु याले? झीगु ज्या ला। छु दानेगु, भुवानेगु, सा पालेगु, छौ पिकेगु, छौ लेगु, कां पालेगु, थुनेगु मगले, अले कां गामय्, कां कायेगु, कां काये, कां खः दायेगु, आलु पियेगु, थुने आलु पियेगु टाइम सिजन हे खः। अले सिनिपा कांगलं कुतः गाले क्वमं कां कां न्याका। थ्व चाहिँ झी कां कायेपति लगला। ज्याझ्वःखय् वय्‌कः बाज्यात यक्व यक्व सुभाय् देछाये। लवजु मिठाई भण्डार, कमल विनायक, भक्तपुर। यहाँ विवाह, व्रतबन्ध, जन्मदिन, लगायतका शुभ कार्यमा प्रयोग हुने बर्फी, रसबरी, समोसा, लाखामारी लगायतका विभिन्न परिकारहरू उपलब्ध हुनुका साथै होम प्याकिङको लागि पनि राम्रो व्यवस्था छ। सम्पर्क, लवजु मिठाई भण्डार एन्ड भेज फास्ट फुड, कमल विनायक, भक्तपुर। फोन नम्बर 6611715, 9841654610। प्रोपाइटर विश्वराम लवजु। थीथी थासय् वंगु अजिबाज्या क्यनेगु झ्वलय् थौं जिपिं क्वाथनदौया अजिबाज्या क्यं च्वंगु खः। क्वाथनदौया विषयलय् बाज्यापिसं कं नं दिल, छाय् क्वाथनदौ धाउ, अले थन झी भैलेद्यःया विषयलय् नं वय्कलं कं दिल। थन अजि छम्ह चाहिँ दी, तसकं बांलाक च्वंच्वं दी वय्कः, इतः वंगः चाहिँ च्वंच्वं दी, वय्कःयापति खँल्हाबल्हा न्यंकेगु जुइ नि सा। अजि छिगु नां छु? दिलमाया। दिलमाया? दिलमाया छु? मारिखुं दु। मारिखुं? मारि खुया उलिं मारिखुं तयातःगु ला? मखु, झी अजि बाज्यापिनि गथे खुया खाया नल जि, मखु ला, अकिं धायेतल जि का, झीसं न्हापा न्हापा अजिपिनि अथे छु छु ज्या याता व थर बिया तइ धइ नि। मस्या, झीसं मस्या, थर जक जुल जि का व। बुँ आम्बलय् खुया काउ जिक ला मारि? मस्या, झीसं। अले अजि थौंकन्हय् छु याना च्वंदिया, छु छु ज्या याये फनि? अला, थथे भतिभति थथे इतः आतः कायेगु, भतिभति ज्या यायेगु, मेगु छु ज्या याये, बुँ वाने मफुत। हजुर, अले थ्व इतः कयाः झी द्यःयात जक वायेगु ला, न्यंगुलिं नं दु ला गथे? मखु, झी याना द्यःयात जक छाय् वायेगु। झी चाहिँ मेगुपति यां चाहिँ मवांगा। अले फयाबलय् झी न्हापारे ज्या याये फयाबलय् चाहिँ छु छु ज्या याये न्यान छि? जि यां न्हापा अथे सिधा सिन्यरा दबलय् झी कांगालय् क्वहां वंगः, चापाँय् बिया, च्वय् यक्व ज्या याये न्यान। कांगालय् क्वहां वंगु? कांगालय् क्वहां वंगः। कांगालय् झी, जिमिसं स्यन कांगालय् सः जुल। व कां कया कापाँय् दायेगु, व चा तया हरेक चिज याये न्यान का व ज्या। न्हापारे फबलय् फयाबलय्। झी बुँइ ज्या जक जुइ जुल न्हापा। बुँइ ज्या जक जुइ, अले झी अपाः नं छ्यु याना न्यान का जिमिसं। अपाः छ्यु याना। अले व अपाः छ्यु याना चाहिँ झी गथे गना वं छ्यू व अपाः चाहिँ? व अपाः छ्यु याना यलय् थ्यंक नं वाने न्यान मखु ला। हजुर। मचाखचा ज्वंगः बलांचा दय्क अझ थाय् च्वं दुःख सिया वयेन। अपाः द्वःछिया अबलय् टाइमय् जिमि अपाः छ्यबलय् सिन्यर्का बियु गनानि। द्वःछि अपाः छिता कि हिन्यर्का? अबु जमानाय् का हिन्यर्का। अझ दुःख सिया झी मचाखचा दक्वं ब्वलांक मखु ला। हजुर। ब्यः बिस्ति सिल, भचा आनन्द जुल का। छिकपिसं दुःख सिया, जिमित थाना थ्यंकल नि सा। अजिपिसं दुःख स्यूलिं जिमिसं दुःख सिये मवःनि। न्हापायापिनि अजिपिनि थें थौंकन्हय्‌यापिनि जिमिसं ज्या याये मसायां यंगा नइ ला अजि थौंकन्हय्‌यापिसं? मस्या, फइ ला मफइ ला। अयापिनि यक्व सुबिस्ता नानि। यक्व सुबिस्ता। झी न्हापा यक्व दुःख यां झीसं मचाखचा ब्वलांके धुन। यक्व व्यवहार स्वये धुन, मखु ला। हजुर। अय्‌जूगुलिं मचात यक्व सुबिस्ता, अयां गुलि सुबिस्ता, गुलि सुबिस्ता जुल का, काय् म्ह्याय्‌पिनि हे, हजुर। छय्‌पिनि हे। अले छिगु थःछेँ चाहिँ गन ले अजि? जिगु थःछेँ पाइपलाइनय् सन्त। पाइपलाइन धायेगु गन? मुलाला थ्व झी हिति वइगु थाय् का। ए, ना छ्वाइ थःछेँ। पाइपलाइनय्। मसिक, ब्यः छौ वयाउ ला कि अजि बाज्यापिसं सिक छ्वयाउ छिता? अजि बाज्यापिसं न्हापा झी जन्त वये धाये मरु, मखु ला दुलि धाये मरु, राजबाजी जुल, अले छेँनं स्वगन छप्ता तिक ब्यः वःगु। छेँनं स्वगन छप्ता तिक, गुमा गुमा अजिपिं चाहिँ दुगुलि च्वंगः नं वइगु। वइगु का। झी अथे वये मन्याः मखु ला। हजुर। झी दुःखया टाइमय् सुनं व्यवहार याइ धाल, अले यय्‌कल खां ल्हात, मांबौपिनि खां लं स्वगन छक्वः बिया बिया हइगु। ग्वदा दयानि छ्वयाउ ले? निच्यारा दयानि बिया वःगु अजि। निच्यारा दयानि ल्यासा जुल का, दक्वं खां ज्या सिर्के लाउ जुल का, झी सेके मउ ज्यात दक्वं सेके लात का निच्यारा धायेबलय् ला। थौंकन्हय्‌यापिं मचात दयानि सुइदा दयानं बिया छ्वइ मखु। मखु। न्हापायापिं अजिपिन्त हिन्यदा खेसां बिया छ्वइ। अथवा थौंकन्हय्‌यापिं यक्व वर्ष दयानं बिया छ्वइ मजुल का चाहिँ छु जुया चाहिँ अथे धायेतउ थौंकन्हय् चाहिँ? अब यक्व यक्व चाःहिले मवुलिं बिया छ्वइ मखु धायेतउ का। अब मिया ल्याय्म्ह ज्वं चाःहिउ जुइगु निसा, अयापिनि न्ह्याथाय् खः हे खः नि। लापा सं जुइ मखु ला। हजुर। पाछ्यां वइ, अय्‌जूगुलिं बिया मछ्वःगु का व, चाःहिले जूगुलिं। जिमि न्हापा चाःहिले मन्याः, हजुर। मिजं धायेमाः मां मस्यू, बिया जुयाः नं गुबलें बुवाने मन्याः का जि। मचा प्यम्ह दयाः नं बुवाने मन्याः का बुँइ न्हापा। जि थन छेँय् जुयाच्वनी वय्‌कःम्ह बुँइ जा, बाह्रय् थथे लं च्वनी का। अय्‌जूगुलिं झी न्हापा अथे, अयापिनि लाज धायेबलय् दउ मखुत निसा। पाछ्यां जुयाः दत कि लहर जुल। खः ला कि मखु सा? माया मतिना दत कि अथे जुइगु खः अजि। अले अजि, हजुर। थौंकन्हय्‌यापिनिया झी मिजंतय्‌त नं नां कया कया नं सःती ला। न्हापारे छिकपिनि चाहिँ छु नां खं चाहिँ सःतेगु बाज्या? जिमिया साहु धाये माल ला, ए, थथे झासँ धाये माल ला, अथे धायेगु, नां कायेगु बानी मरु का। नां काये मजू हला। मजू का न्हापा। अज्याःपिनि नां काइ का। अज्याःपिनि चाहिँ नां कयाः कयाः सःते जुल का। जुल का। अब अजिपिसं स्यंत थें मखुत का। मखुत का। अले ससःमां गुलि तक हाने थाकु न्हापाते? ससःमांपिनिया खँ हे ल्हां मब्याः का। गुलि थाकु, गुलि अपुरा हे थःम्हं भोग याये धुन, व जक सी, मेपिसं कां कां सुनं तरे मखु का व खँ। अय्‌सां जिमिसं सी मखु अजि न्हापाते, अजिपिनि गुलि तक थाकु, ससःमां वने, थौंकन्हय्‌यापिनि गुलि अपु, कां कां तिनि स्यू नि सा। खः। मकां कां जिमिसं सी मखु। न्हापा झी मचाखचा दइबलय् अजिमां जुयाच्वंगु मचा छकः न्हापां लिसाली मखु का नानी। हजुर। जिमि ससःमां जुया। लिसाली मखु धायेगु काइ मखु। काइ मखु का। अजिमाया मुलय् चाहिँ खि छकः फाये न्यानी मखु, च्व छकः फाये न्यानी मखु का जिमि ससःमाया म्ह्याय्। जिं हे न्ह्याथाय् वाने मवःसां जि छमां बुँवानेबलय् प्यमां थ्यनी का। मचात मखु ला। हजुर। छमां बुया यने, छमां पाछाय्, छमां लुकुछेँ, छमां ल्हाः ज्वने। जि छमां बुँ थ्यनीबलय् ङामां थ्यनी का। ङामां। छमांसिनं तुं ङामांसित बुँ थ्यंक यंकेगु का। जिमि मां बुरायात नं धाये का, मखु ला। जिमि बुरां नं व मचात छमां हे ज्वं वानी मखु का। ओहो। द नि सा। व बुरां नं छमां हे मचात ज्वं वानी मखु। बाज्या द नि मखु ला? बाज्या द। हनं न्यंच्वनीबलय् छेँ वया ब्वःबी ला? व ब्वःबी मखु, मखु खँ ल्हाये मवःसा का, ए छ मखु खँ ल्हात धायेत, मखु ला। अय्‌जूगुलिं न्हापा मिजंतय्‌के नं माया मरु छु। थ्व मचा छकः ज्वने, थ्व भचा थाकुल, थ्व क्वलखय् तयाः न्हापाया क्वलख कुबी साइकल मरु। क्वलखय् तयाः मचा छमां हे कुबे मन्यांक मन्यांगु खँय् ता बुरां नं। जिं हे ज्वं वाने न्ह्याथाय् थ्यंक यंके मवःसां मचात मफइबलय् नं खुखुं मचात ज्वंक वैद्यथाय् ब्वं यंके। वं ठ्याक्क स्वयाबी मखु, मबी खँय् ता। मचा छकः झी मिजंतय् मचात ज्या जक याःगु जूगुलिं नं झी छेँबार चाहिँ स्वइ मखु। मचा छकः ज्वंक थ्व जि काय् खः, जिं वैद्यथाय् छकः यंके धकाः धया, थन तक नं यंकातःगु मरुनि का। बुरा जुये धुंकल, छय्‌पिन्त हे ब्यः जुइ टाइम जुये धुंकल का जि। ग्वःमां म्ह्याय्, ग्वःमां काय् ले अजि छि? जि ला काय् ङामां द। काय् ङामां? म्ह्याय् nyena the. पाँच पाण्डव। म्ह्याय् नं ङामां? मरु, म्ह्याय् nyema, काय् ङामां। न्हय्‌मां। अले अजि, थौंकन्हय् व न्हापाते झी इंयाः बारा तयेगु नं गुलि तक पाउ थें च्वं? न्हापाते छिकपिनि म्ह्याय्‌यात इंयाःबलय् चाहिँ गथे यानाः, छु छु तयाः यानाः, न्हापा थौंकन्हय् थें भ्वय् नके धायेगु चलन द ला कि मरु? स्वगं ब्यू व क्वसिता जक भ्वय् नकेगु का। न्हापा अथे का। झी छेँ बारां छुक वःपिं गुलि तक द, उलियात जक झी भ्वय् नके ज्वरं याः मखु ला। झी पिनापिं भ्वय् नके थथे ए धायेगु छुं हे मरु का न्हापा। मरु का। अथे मखुत, या बखतं दक्वसितं त्वालय्‌पिन्त नं भ्वय् नकेगु टाइम जुयाच्वन का ला। न्हापा अथे मखु नानी। अझ हे दुःखयागु खँ कं का। अले झी सुख याये मसा गथे सुख यायेगु ले न्हापाते मेमा हाल जुला ला गथे छु सुख लुमंकेगु ले न्हापायागु चाहिँ? छु सुख लुमंकेगु, म्ये हालेगु छगू निगू, द्यःयागु छगू निगू हालेगु, मेगु छु हाले? छगू निगू लुमं वः। छक्वचा अय्‌सा हालादिसँ। न्हापायागुपति, झी अझ दुःख जूबलय् चाहिँ झी सुखयागुपति, झी मनं सुख जुल, झी सुख नं क्यंके मरय् चाहिँ झी सुख जुइगुपति म्ये छपु हालादिसँ। झी द्यःयागु म्ये हालेगु, झी महाद्यःयागु हालेगु, मखु ला। गनेद्यःयागु हालेगु थः सया थें आखः छुं मस्याः, मखु ला। झी नुगलय् छु तक कण्ठ वः, व तक हालेगु। अय्‌जूगुलिं जिके मनय् छु वः, व छक्वचा छक्वचा हाले सया का जिं। का। जिं हाला बे, महाद्यःयागु निं हाला बे का, मजिल ला। प्यपा ख्वाला पुया वइमा, गंगा माया द्यने तया, प्यपा ख्वाला पुया वइमा, विभूति नं बुला, तुंया छेँगु ङया विजय, महादेव दर्शन या। प्यपा ख्वाला पुया वइमा, गंगा माया द्यने तया, विभूति नं बुला, तुंया छेँगु ङया विजय, महादेव दर्शन या। महादेव दर्शन याये धकाः वया, ब्यु वरदान। का, उलि हाले सया का जि। थन नं महाद्यः द ला जि। थ्व छि थन थथे बाज्याथाय् झायादियाबलय् लिसें थ्व महाद्यःया द्यः दउ ला, थ्व द्यः मरु ला, गथे थन? देगः चाहिँ मरु, थ्व मथ्यं ला नानी, अले न्हापांनिसें अजिबाज्या पालय्‌निसें दुने महाद्यः दौ थन थासय्। महाद्यः चाहिँ। तर ज्या म्हिगः वयाबलय् तिनि स्याक जिं थन न्हापा छेँ खँ तपुया च्वन नि। हजुर। चुक वये उलि। अले आना व लुखां द्वहं वया, बौजुपिसं पुजा याइगु थन। बौजुपिसं पुजा। अजिता यक्व यक्व सुभाय् नि सा अजि, हानं झी हानं लिपाते थथे वयानि हानं मेसका हाले। अजिपिन्त छकः झी नां न्यने, वय्कःपिनिगु खँल्हाबल्हा न्यने, हाकनं झी म्ये हाले कने अजि। यक्व यक्व सुभाय्। वय्कः अजिं नं बांलासे च्वंगु झी महाद्यःया म्ये नं हालादिल, अले वय्कःया दुःखया खँ नं कनादिल, वय्कःपिसं दुःख यानाः हे झी थन थ्यंगु खः। वय्कःपिनि दुःखयात झीसं मनन यायेमाः, अकिं अजिबाज्यापिन्त माया यायेमाः, सम्मान यायेमाः। थज्याःगु ज्याझ्वलय् जक मखु, छेँनिसें हे झीसं झी अजिबाज्यात सम्मान यायेमाः। अथें तुं थन मेम्ह बाज्या छम्ह नं दी, वय्कःया खँल्हाबल्हा न्यंकेगु जुइ। वय्कः बाज्याया नां छु खः, वय्कः थौंकन्हय् छु यानाच्वंदिल, वय्कःया थ्व थाय्‌या नां झीसं न्हाचः बाज्यापिन्के न्यंकयागु जुल। वय्कःयात लसकुस याये नि त। बाज्या, लसकुस दु। लसकुस। छिगु नां छु ले बाज्या? जिगु नां देवचन्द्र शाक्य। देवचन्द्र शाक्य। शाक्य। ए, थन झी यक्व हे जातया मनू दु का ला, क्वाथा दौखय् नं। छु छु जात दु, स्यू ला बाज्या? द, न्हिता जात दु। न्हिता जात दु। अले, थौंकन्हय् छु यानाच्वंदिया? थौंकन्हय् छु झीसं मिखां बांलाक मछु धइगु मखु ला। हजुर। पसः तयेसा भचा सं ताक। झी शाक्यतय्‌या झी लुँज्या, लुँज्या याःगु खः, व नं मिखा त्यालाक माल का। मिखा त्यालाक माल, मिखा ब्वयागु ज्या जुल, मिखा त्यालाक माल। अले न्हापा याःगु याःगु खः, सर्ग सय्‌कागु खः, उलि ध्यान मरु का, उलि। ध्यान मरु का। लुँयागु ज्ञान दइ ला बाज्या छिके? लुँयागु ज्ञान, सं ताः मखुसा छु ज्ञान दइ ला? मखु, न्हापाया बाज्यापिनि उति मचातबलय् स्याउ त्वलां गुलि गथे वाउँ त्वलां, झी मचातबलय् त्वलां 200 का, 500 का। अले 500 त्याक। अले 200 300 का, अले 300 का। अले 300 त्याक, ओहो, न्हियान्हि भः हिल, थाहां थाहां वं का। तर ज्या थौं तक थ्व लुँयागु पति छुं हे मस्यानि छु बाज्या? नेवाःबलय् नं गुरुजुपिसं गथे धाल अथे न्यंगः वयेगु। ओहो, न्यंसा छतले न्हय्‌का, मखु ला? न्हय्‌का। न्हय्‌का तक। न्हय्‌का रे, न्हय्‌का? 7 रुपियाँ। 7 रुपियाँ। उलि का। न्हापाते। न्हापा का। झी मचातबलय् खँ का व। मचातबलय् मखु ला कि, झी मचातबलय् लुँ त 500 मवं का। झीसं सियागु तायालि याःगु खँ का व। उलि बाबु। बाज्यापिंके भचा ज्ञान दइ, लुँयागु पति, लुँज्या साके यक्व दइ निसा। झी शाक्यतय्‌सं, वज्राचार्यतय्‌सं चाहिँ लुँज्या याइ जुल नि। बाज्याके न्यंगाउ जुल। गुलि तक वइ थें च्वं, झन झन थाहां नि ला झन झन थाहां नि, गुलि थें, गुलि थें का, झीसं धाये फइ मखु का, व खँ। फइ मखुत ला लुँ? फइ, धिबा थाकु माल नि। धिबा वं थाकु। धिबा दां माल ठीक हे नि अथुंने। न्हापाते चाहिँ धिबा ठीक हे माल दां, धिबा दां माल ठीक हे। न्हापा दक्वं ताये, फुक्क हे का दां का, फुक्क हे दां का। अले झी ज्या याबलय् ज्याला नं कम हे बिउ जुल। दां। बाज्या गनं अथे न्हापाते वं ज्याला झी एक, मचातबलय् हुखा तक नायु गाल, मखु ला, हुखा तक नायु। अले गोरो थुक मु धाइक गोरो, गोरो ला मासी मत, ह्याउँगः न्येगु का, ह्याउँगः न्येगु का गोरो खय् व, सिपु बाला खय्। अले उकी ह्याउँगः न्येगु, अले ना भचा तये एक पिचुक व सिपु खाना मरेक पायेगु का। अले आखः च्वरेगु का, सलामं। आखः च्वरेगु का। सुनं च्वरे आखः? झी बौपिसं, दाजुपिसं, स्यनीपिसं का। मयात झी म्हितेगु तन्ता, म्हितेगु वानेगु, छेँया वास्ता मरु। अले गोरो थुक मु रसं, गोरो थुक मय्‌गु धाल, गोरो थुक मु धाल, उलि हे सिल ला, अले तिसकं पिने म्हितः नं। गोरो म्हिगः धइगु ला अकिता? गोरो म्हितः नि मखु, गोरो हुँया पायेगु। गं गं आखः च्वयेत स्कुलय् वान्ता। ए, न्हापारे झी न्हापा गोरु अजू का न्हापा आखः स्कुलय् वानेगु। ए, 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 ए। न्हापा अजू का। बाज्याके झी थ्व नेवाः आखःया सम्बन्धी ज्ञान नं भचा भचा दइ। व झीके व आखः च्वये ध्यान हे मरु, व खालि म्हितः व ध्यान का। झी छु आखः ब्वनेगु धायेगु नं दइ नि न्हापाते? आखः ब्वनेगु धायेगु व गोरो छौ ज्वनेगु खः ला मखु ला आखः ब्वनेगु मखु ला। हजुर। छेँ वल जाँचले म्हितः नं। बाज्यात छुं आखःत लुमं न्हापाया? झीसं स्यालि स्यान भचा लुमं वः, झीसं सय्‌का व। स्यंगु तुं मखु होला। हजुर। स्यंसा ब्वःबिउ, ङाले दइउ, धाये मखु, ल्हेके बिउ, आखः छलौ ब्वःबा ल्हेक्यु, धाये भला ङाले धाल। अले वयानं आखः मब्वं धाल म्हितः। अले पशु धाल, थाकुल, स्यनीपिं थाकुल। ध्यान मताकिन जुइ होला बाज्या। अले का। अले हुखा नाइले उ च्यो ज्या। अले गोरो मयु। हजुर। स्कुल वाने वला, ग्वल छौ द्वाल, खवला मखला आखः च्वल, मसना मखला म्हि च्वल, क, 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 हुँ, छेँ लाल, छेँ वल। अय्सा थाना नं छकः ग्वरं म्हुया क्यं दिसा या। झी छुं आखःत दइ नि बाज्याके। व च्वलेक दक व गना ल्यंक तये फइ या, मति द वला। भचा ज्वं झाउ थें च्वं। व सैला तालम्य वया, व ध्यान मरु का, व। छु छु का व। छज्याउ झीसं नेपाली आखः दौले सया। हजुर। नेवाः आखः दइ मसल। लाता लो। झीसं भचा ज्वं याउ दनि बाज्या, व छु आखः छकः क्यं दिसँ सा व। झीसं धाये फइ मखु व आखः। थ्व असी आखः व क। आमया झी भजन, झी भजन या व, झी न्हापा आखः तइ थजौ नि। छु छु का व क। अब नेपाली संवत मला, 1015 साल धायेगु जक सिया, मिति धायेगु जक सिया। वनले आखः याउ, छु छु। व कालिना आखः, कालिना च्वइपिसं जक धाये फइ। क्यालेन्डर च्वइपिसं जक। कालिना। कालिना? कालिना। ए। अथें कालिना धाये मखु, छकः छगू लेखनदास। लेखनदास। न्हापा कालिना। चाहिँ आखः चाहिँ थ्व झी नेवाः आखः जुल का। नेवाः आखः का। ए, ए, ए। नेवाः आखः धायेगु ला, दाफा आखः धायेगु ला, दाफा भजन आखः। भजन, भजन याउ च्वच्व बलिउ धाला, फुक्क हे। वय्कः बाज्यात नं यक्व यक्व सुभाय् देछाये। अजि बाज्या, अजि बाज्या।